बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, मैं हूं मोहम्मद शिराज बहादुर और आप लोग देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल लर्न विद शिराज बहादुर। टॉपिक है हमारे पास 1.2 फिज़िकल क्वांटिटीज़, तिबी मिकदारें। ऑल मेजरेबल क्वांटिटीज़ आर कॉल्ड फिज़िकल क्वांटिटीज़। तमाम काबिल पैमाइश मिकदारों को तिबी मिकदारें कहते हैं। फॉर एग्ज़ाम्पल, मैस, लेंथ, टाइम। मास लंबाई और वक्त, ये हमारे पास काबिल पैमाइश हैं, इसलिए ये तिब्बी मिकदारें हैं। हमारे पास मिसाल के तौर पर 10 है, तो ये कोई भी मिकदार हमारे पास नहीं है। तो अगर 10 सेंटीमीटर होगा, 10 होगा न्यूमेरिकल वैल्यू और सेंटीमीटर होगा इसका यूनिट, तो ये बन जाएगी लंबाई की स्टैंडर्ड क्वांटिटी। या जैसे हमारे पास 1 लिखा हुआ है, 1 का कोई भी हमारे पास मिकदार नहीं है, लेकिन 1 किलोग्राम जब लिखा होगा तो ये हमारे पास मास की स्टैंडर्ड क्वांटिटी होगी। मिसाल के तौर पर अगर हम दुकानदार से कहें कि हमें एक शुगर दे दो, यानी एक चीनी दे दो, तो वो नहीं समझेगा जब तक हम उसे ऐसे नहीं कहेंगे कि 1 किलोग्राम चीनी दे दो। फिज़िकल क्वांटिटीज़ को दो हिस्सों में तकसीम करते हैं: बेस क्वांटिटीज़, ड्राइव क्वांटिटीज़। बुनियादी मिकदारें, माखूज़ मिकदारें। बेस क्वांटिटीज़ आर दोज ऑन द बेस ऑफ विच अदर क्वांटिटीज़ आर एक्सप्रेस्ड। बुनियादी मिकदारें वो मिकदारें जिनकी बुनियाद पर दूसरी मिकदारें अखज़ की जाएं, बुनियादी मिकदारें कहलाती हैं। 7 फिज़िकल क्वांटिटीज़ हैं हमारे पास। ये एक इम्पॉर्टेंट MCQs है। नंबर ऑफ फिज़िकल क्वांटिटीज़ और कितनी होंगी हमारे पास? 7 होंगी। सबसे पहले हमारे पास है लेंथ, मैस, टाइम, इलेक्ट्रिक करंट, इंटेंसिटी ऑफ लाइट, टेम्परेचर, अमाउंट ऑफ सब्सटेंस। उसके बाद है ड्राइव्ड क्वांटिटीज़, माखूज़ मिकदारें। द क्वांटिटीज़ दैट आर एक्सप्रेस्ड इन टर्म ऑफ बेस क्वांटिटीज़ आर कॉल्ड ड्राइव्ड क्वांटिटीज़। वो मिकदारें जो बुनियादी मिकदारों से अखज़ की गई हों, माखूज़ मिकदारें कहलाती हैं। मिसाल के तौर पर स्पीड, एक्सेलरेशन, वॉल्यूम, वर्क, पावर, फोर्स, इलेक्ट्रिक चार्ज। अब हमें कैसे पता चलेगा कि ये जो मिकदारें हैं ये किस तरह से अखज़ की गई हैं, या जो बेस क्वांटिटीज़ हैं ये किस तरह बुनियादी मिकदारें हैं? तो इन सब का फ़र्क देखने के लिए हमारे पास नेक्स्ट टॉपिक है 1.3 इंटरनेशनल सिस्टम ऑफ यूनिट्स। इस टॉपिक की मदद से हम इन क्वांटिटीज़ का फ़र्क देख सकते हैं। सबसे पहले सिस्टम इंटरनेशनल ऑफ यूनिट्स, यूनिट्स का इंटरनेशनल सिस्टम। इसमें सबसे पहले हमारे पास यूनिट की डेफिनेशन दी गई है। देयर इज़ अ नीड ऑफ सम स्टैंडर्ड क्वांटिटीज़ फॉर मेजरिंग अननोन क्वांटिटीज़। Once a standard is set for a quantity, that it can be expressed in term of that standard quantities called unit. किसी भी नामालूम मिकदार की पैमाइश या मवाजने के लिए हमें मियारी मिकदारों की ज़रूरत होती है। एक बार मियार मुकर्रर कर लिए जाएं तो ये मिकदारें उन मियारों के हवाले से बयान की जा सकती हैं जिन्हें यूनिट्स कहते हैं। 11th जनरल कॉन्फ्रेंस ऑन वेट एंड मेजरमेंट वाज हेल्ड इन पेरिस इन 1960। 1960 में वज़न और पैमाइशों के मुतल्लिक 11वीं जनरल कॉन्फ्रेंस पेरिस में मुनक्किद की गई। इसमें मिकदारों को बयान करने के लिए, डिस्क्राइब करने के लिए यूनिट्स बताए गए जिन्हें इंटरनेशनल यूनिट्स कहते हैं, यानी SI सिस्टम इंटरनेशनल यूनिट्स कहते हैं।
اب ہمارے پاس جس طرح دو کوانٹٹیز تھیں اسی طرح ہمارے پاس دو یونٹس بھی ہوں گے۔ سب سے پہلے ہمارے پاس ہے بیس یونٹس، بنیادی یونٹس۔ دا یونٹ دیٹ ڈسکرائب بیس کوانٹٹیز آر کالڈ بیس یونٹس۔ وہ یونٹ جو بنیادی مقداروں کو بیان کرتے ہیں بنیادی یونٹس کہلاتے ہیں۔ بنیادی یونٹس کی ہمارے پاس الگ سے ایک ٹیبل ہے جو میں آپ کو دکھاتا ہوں۔ یہ ہمارے پاس بیس یونٹس کی ایک ٹیبل دی گئی ہے جس میں دیکھیں ہمارے پاس سب سے پہلے لینگتھ ہے جس کا سمبل بتایا گیا ہے، ساتھ میں اس کے یونٹ اور ساتھ میں اس کا سمبل بتایا گیا ہے۔ سب سے پہلے دیکھیں لینگتھ کا سمبل ہے ہمارے پاس ایل، اس کا یونٹ ہے ہمارے پاس میٹر اور اس کو ہم چھوٹے ایم سے ظاہر کرتے ہیں۔ اس کے بعد ہے میس کا سمبل ہے ایم، اس کا یونٹ ہے کلو گرام اور اس کو کے جی سے ظاہر کرتے ہیں۔ اس کے بعد ہے ٹائم، ٹی، سیکنڈ، ایس۔ اسی طرح یہ 7 یونٹ بتائے گئے ہیں۔ اگلی ہمارے پاس ہے ڈرائیوڈ یونٹس، ماخوذ یونٹس۔ دا یونٹ دیٹ ڈسکرائب آر یوز ٹو میئر ڈرائیو کوانٹیز کالڈ ڈرائیوڈ یونٹس۔ وہ یونٹ جو ماخوذ مقداروں کو ماپنے کے لیے استعمال ہوتے ہیں یا بیان کرنے کے لیے استعمال ہوتے ہیں ماخوذ یونٹس کہلاتے ہیں۔ اس کی بھی ہمارے پاس ایک ٹیبل ہے جس کو میں ابھی آپ کو دکھاتا ہوں کہ دیکھیں یہ ہمارے پاس کس طرح اس کے یونٹس ہوں گے اور ان کے سمبل ہوں گے اور کوانٹیز ہوں گی۔ سب سے پہلے کوانٹی، ساتھ میں یونٹ۔ نیم میں سپیڈ ہے، سپیڈ کا سمبل ہمارے پاس وی ہے۔ میٹر پر سیکنڈ، اس کا سمبل ہے ایم ایس -1۔ اس کے بعد ہے ایکسلریشن، میٹر پر سیکنڈ یا میٹر پر سیکنڈ اسکوائر، اس کا جو سمبل ہے ایم ایس پاور -2۔ اس کے بعد ہے والیوم، وی، اس کا جو یونٹ ہے میٹر کیوب یعنی ایم کی پاور +3۔ اسی طرح یہ سارے یونٹس دیے گئے ہیں، آپ دیکھ سکتے ہیں۔ یہ تھا ہمارا آج کا چھوٹا سا ٹاپک جس کو ہم نے ڈسکس کر لیا۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں نیکسٹ ٹاپک کے ساتھ۔ تب تک اپنا خیال رکھے گا۔ اگر آپ میرے یوٹیوب چینل پر نئے ہیں تو سب سے پہلے میرے یوٹیوب چینل کو سبسکرائب کر لیں، ساتھ میں لگے بیل آئیکن کو دبا دیں تاکہ میری آنے والی ہر نئی ویڈیو آپ تک پہنچتی رہے۔ جزاک اللہ۔